जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। और अभी बज चुके 4:30, मैं बैठे हूँ, मतलब मेहमान आ रहिस ना, तो फिर अभी खाना वाना खाइस ना, तो फिर बर्तन वर्तन धो के बैठे हूँ। वही बता रहे ना, राजिम में शादी है ऐसे करके रोशनी के, तो ओकर शादी अगले महीना है, कार्ड छोड़े ला रहिस हे, छोड़िस हे। और ओमन ना अभी कुछ कहीं और छोड़े ल गे हे कार्ड, ओकर बाद वापिस आही, मतलब टाइम हो जाही आज तक ले, बहुत जगह कार्ड छोड़ना है, तो ये मेन घर है, तो एकर वजह से ऐसे। और बाकी अभी देखो का बनाना है पता नहीं अभी तक। मम्मी तो बोलिस हे कि सब्जी ले चल देबे ऐसे करके, कुछ भी जो भी अच्छा लगे तो जाबो। देखो अभी मुँह धोए हूँ, बर्तन वर्तन मांज के बैठे हूँ। और एकदम अच्छा लगत पता है मोला कि मोर पता है 7 घंटा पहली बार, मतलब मोर वीडियो अतना 7 घंटा में ना 160 व्यू गे हे वीडियो में, और ना 71 सब्सक्राइबर हो गए। Thank you सब झन ला। मोर खुशी देख के आप मन ला पता चलत हे कि मैं कितना खुश हो गई हूँ। और अच्छा लगिस, मतलब कितना टाइम बाद मतलब मैं अपन व्यू देखे हूँ, मतलब दोपहर में, मतलब ना 1:30 या 2 बजे भी सोई शायद ना, जब मैं मोबाइल यूट्यूब में ऑनलाइन रही हूँ मैं, ओकर बाद ना फिर देखेच नहीं हूँ। तो अभी मैं मम्मी के मोबाइल ला देखे हूँ ना, तो मोर चैनल ला देखे हूँ, तो 157 व्यू, मतलब 60 व्यू समझ ले, 160 व्यू मैं देखे हूँ ना, खुश हो गई हूँ। सब्सक्राइबर ला देखे हूँ ना, बहुत खुशी होथे। तो फिर मैं अपन चैनल ला भी ना ऑनलाइन आके अपन चैनल ला देखे हूँ कतना वो है करके। काबर ना दूसर के वो से मोबाइल से देखबे ना तो अलग बताथे, और अपन चैनल में जाके, खुद के चैनल में जाके ना देखबे ना तो अलग बताथे। काबर अपन में मैसेज वैसेज कमेंट वमेंट सब आए रहथे ना, तो बताथे, तब मोला बहुत अच्छा लगथे, बहुत खुशी होइस हे बहुत दिन बाद मोला। कितना दिन से वेट करत रहूँ कि कब मोर 70 होई, 70 होतेच नहीं है, होतेच नहीं है, ऐसे करके बहुत दिन बाद होइस, ऐसे लगिस। मतलब जितना जल्दी आगे बढ़त जात रहिस ना मोर सब्सक्राइबर और व्यू, तब मोला लगत रहिस हाँ जल्दी 100 हो जाही ऐसे करके, लेकिन 100 का 70 होतेच नहीं रहिस हे, 60 और मतलब 70 के बीच, 66 से ऊपर जातेच नहीं रहिस मोर सब्सक्राइबर। इतना हो रहिस हे, भगवान करना जल्दी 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 कर, सोचे। पर यहाँ शादी में जाए से पहले ना मजा आए, जल्दी जल्दी सब्सक्राइबर बढ़ो। मोर खुशी सही में आप मन ला बतात हूँ कि मैं कितना खुश हो गई हूँ। ता चलो संगवारी हो, मैं बाद में मिलता हूँ। संगवारी हो, शाम हो चुके हे, 7:15 हो गए। मैं खाना बनात हूँ, भिंडी खट्टा में बना, मतलब वो में बनात हूँ आमा खुला में भिंडी ला। चाचा चाची आए हे ना, और मामा मामी भी, तो ओकर वजह से मैं खाना बनात हूँ। और मम्मी मार्केट गे, आज बाजार हे, तो पापा सब्जी ला डरे हे, लेकिन सब्जी खाली नहीं करे हूँ, मोबाइल चार्जिंग में चढ़ाए रहे हूँ, तो तब भी चार्जिंग से निकाले, थोड़ा शूट कर लेता हूँ वीडियो, ओकर बाद फिर सब्जी खाली करूँ। और खाना तो बनतेच हे, टमाटर वमाटर डाले हूँ अभी सब्जी में, और अन्ना रखे हूँ अभी चावल बर। तो वही एकदम ज़्यादा गर्मी लग गई, मुँह धोऊँ एकदम, धो के तेल वेल लगा के तब सोहूँ ना, तब ठीक लगे एकदम। हाँ, सोए नहीं हूँ मैं, लेकिन आज एकदम खुश भी रहे हूँ मैं। दोपहर में मोर मतलब वीडियो देखेच हो मैं आके, तो एकदम खुश लगत हे। पता है बहुत अच्छा मतलब सब्सक्राइबर व्यू जात हे ऐसे करके। लेकिन पता है हमर यहाँ लाडो के तबीयत एकदम खराब है, बुखार है बहुत ज़्यादा, 105। तो ऐसे लगत जाओ का ऐसे करके मतलब ना, मतलब माता है एकदम बड़े बड़े और 105 बुखार है। संगवारी हो, 8 बज गए, मैं अभी खाना बना हने दे। करमत्ता भाजी, भिंडी आमा खुला में, मुँह भी नहीं धोए अभी, धोहूँ मुँह और खतरा और रेडी हूँ। देखो मैं अभी मोला देख रहा संगवारी, मैं यहाँ हूँ और ओकर बाद देखो सरप्राइज, सरप्राइज मिली आप मन ला। संगवारी हो, अभी वो मन आए नहीं हे, चाचा मन ह, राजिम वाले मन ह, अभी मतलब वो यही नाना घर गए था, आही ना, तहान ओमन ला खाना पीना, बातचीत थोड़ा में टाइम हो जी, तब मैं वीडियो के एंडिंग नहीं कर पाऊँ, काबर ओमन देर हो जी, निकल तो गए वहाँ से, आज आधा घंटा के रास्ता है, लेकिन आही तहान बातचीत, एती तेती खाना पीना में देर हो जाही, तब मैं वीडियो के एंडिंग नहीं कर पाऊँ, तो वीडियो के एंडिंग करूँ अभी। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन में जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।